इक बड़ी परानी क्हानी लगा सनान। एह् क्हानी अस अपने माता-पिता कोला बचपन च सुनदे रेह् हां। इक बारी किस्मत दा ते अकल दा लग्गी गेआ झगड़ा। किस्मत आखे, "में बड्डी आं।" अकल आखे, "नेईं, में बड्डी आं।" फिर किस्मत आखे, "नेईं, में बड्डी आं।" अकल आखे, "नेईं, में बड्डी आं।" ओह् दोऐ झगड़दियां-झगड़दियां जा दियां हियां। अग्गें इक जट्ट जिमींदार मुड़ा, ओह् अपनी पैली बाह् दा हा मकई राह्ने वास्तै। ओह् दोऐ ओह्दे अ'ल्ल तक्कियै ते रुकी गेइयां। अकल लगी आखन किस्मत गी, "एह् भैन, अस झगड़ा कैह्ली करा दियां? एह् जट्ट जिमींदार मुड़ा, एह्दे बिच्चा में निकली जन्नी आं ते तूं प्रवेश करी जा। आपे लग्गी जंदा पता कि बड्डी कौन ऐ ते निक्की कौन ऐ।" किस्मत लगी आखन, "चलो ठीक ऐ।" ओह् मुड़े बिच्चा अकल निकली गेई ते किस्मत ने प्रवेश करी लेआ। अकला दा मुड़ा होई गेआ बुद्धू ते किस्मत होई गेई ओह्दी बड़ी तेज। खैर, उन्न मकई राही ते घर आई गेआ। म्हीना निकलेआ, 2 म्हीने निकले, ओह् लोक लगी पे उसी आखन, "भाई, तेरी मकई बड़ी सोह्नी होई ऐ, तेरी मकई ठाठां मारा दी ऐ, ओह् सारे लाके कोला तेरी मकई शैल ऐ।" क्योंकि ओह्दी किस्मत बड़ी तेज ही। आखर जी इक दिन मकई पक्की गेई। मुड़ा पैली च गेआ। उन्न जिसलै मकई दियां छल्लियां तक्कियां, चंगियां लम्मियां, चंगी लम्मी लम्मी छल्ली, लम्मे लम्मे ओह्दे पर बुंबल, बड़ा खुश होआ। ओह् मुड़े ने सोचेआ कि चलो में छल्ली कोड़ियै तक्कां कि एह्दे दाने केड्डे केड्डे मुट्टे होए न। ओह् मुड़े ने जिसलै इक छल्ली कोड़ी ते ओह्दे बिच हीरे लाल जवाहर पैदा होई गेदे, क्योंकि किस्मत बड़ी तेज ही मुड़े दी। इसलै बी तुस कोई छल्ली कोड़ो ना, ते ओह्दे बिच कोई दाना पीला, कोई चिट्टा, कोई लाल होंदा ऐ। एह् उस टैम दी औंसेआ लग्गी दी ऐ। ओह् जिसलै मुड़े ने हीरे लाल जवाहर तक्के ते ओह् च अकल नेईं ही, ओह् अकला दा बुद्धू ही। ओह् जी मत्थे पर हत्थ धरियै ते उत्थै गै बेही गेआ। आखे, "मेरी सारी मेह्नत बेकार गेई ऐ। ओह् मेरी फसल गी ते मकई दे दाने निं लग्गे, एह् ते गीह्टियां पत्थर होई गे न, एह् ते खाने दे काबल निं रेही, हून में केह् करां?" चलो जी, उ'नें सोचेआ कि उ'नें फसल गी बेचो, बेची ओड़ने आं फसल गी। ओह् मुड़ा जी निम्मो झान होए दा घर आई गेआ। घर आनियै अपने यारें दोस्तें गी, अपने आंढियें गुआंढियें गी लगा आखन, "पर अगर कोई पट्ठे खरीदने आह्ला कोई भाई तुसेंगी पुच्छग, ते भाई मेरे कोल भेजी ओड़ो, में अपनी फसल बेची ओड़नी।" लोक बी आखन, "चलो ठीक ऐ भाई।" ओह् आखर जी कोई दिन 10 निकले ते कोई समुंदरी सौदागर आई गेआ ते उन्न ओकड़े शैह्रा दे किनारे अपना ज्हाज रोकेआ ते उन्न ज्हाजा बिच घोड़े खच्चरां ही रक्खी दियां ते ओह् उं'दे वास्तै पट्ठे दत्था खरीददा ही, चारा खरीददा ही उं'दे वास्तै। उन्न जिसलै ज्हाज किनारे लाया ते उन्न अपने सपाही ले ते ओह् शैह्रा बिच दाखल होई गेआ। लगी पेआ लोकें गी पुच्छन, "भाई, इत्थै कुसै ने पट्ठे बेचने न अपने? इत्थै कुसै ने कोई फसल बेचनी ऐ?" ओह् जी दस्स पौंदी, पौंदी, पौंदी जाई ओह् जट्ट जिमींदार मुड़े कोल पेई। ओह् सौदागर ओह् मुड़े कोल जाई पुज्जेआ। मुड़े गी लगा आखन, "बेटा, तू अपनी फसल बेचनी ऐ?" मुड़ा आखन लगा, "हां जी, बेचनी ते है।" ओह् आखन लगा, "बोल, किन्ने पैसे लैने न?" मुड़े ने दिलै च सोचेआ भी चलो, सड़दे घरा दे कोले गै सेही। आखन लगा, "जी, जो तुस देगे, में लेई लैगा।" ओह् सौदागर ने उसी कोई 100-200 रपेआ दित्ता। उस टैम 100-200 बड़ा होंदा हा। ओह् उसी सौदागर ने जिसलै पैसे दित्ते ते उन्न अपनी फौज गी आर्डर कीता, "भई जाओ, तुस एह् सारी एह्दी फसल बड्ढो ते ज्हाजै च लोड करी देओ।" ओह् सारे सपाही पे ते उ'नें सारी मकई बड्ढी ते ज्हाजै बिच लोड करी ओड़ी। सौदागर बी शैह्र फिरेआ टुरेआ, जो राशन पट्ठा लैना ही उन्न लेआ ते ओह् बी ज्हाजै च चली गेआ। जिसलै ज्हाजै च गेआ ते उ'नें जिसलै छल्लियां तक्कियां बड़ियां बड़ियां लम्मियां, ओह्दा मन आई गेआ छल्ली उप्पर। ओह् आखना, "चलो इक कोड़ियै गै तक्को।" जिसलै उ'नें छल्ली कोड़ी ते ओह्दे बिच हीरे लाल जवाहर, क्योंकि मुंडे दी किस्मत बड़ी तेज चला दी। ओह् जिसलै हीरे लाल जवाहर तक्के सौदागर ने, ते सौदागर दिला दा बड़ा चंगा ही, बड़े नेक रूह दा इंसान ही। ओह् जे सौदागर गी पछतावा लग्गी गेआ। सौदागर सोचन लगा भी, "ओहो, में ते मुंडे गी लुट्टी लेआ, में ते ओह्दे कन्नै धोखा करी ओड़ेआ। ओह् उसी सिर्फ 100-200 रपेआ दित्ता ते ओह्दी ते में लक्खें दी जायदाद लेई आंदी। मेरे कोला पाप होई गेआ। चलो, होई निं ते ओह् मुंडे गी फिर में कोई पैसा देई आना।" सौदागर ज्हाजा चा उतरेआ, फिर ओह् मुंडे कोल गेआ। जिसलै मुंडे कोल गेआ ते मुंडे कन्नै अग्गें बाकफी ही, क्योंकि उ'न्न ओह्दे कोला पट्ठे ते खरीदे दे हे। मुंडे ने बी बड़ी इज्जत मान कन्नै बठाया, पानी पूनी पलाया। सौदागर अग्गें पिच्छें तक्के ओह्दे घरा बिच ते कोई जी निं लब्भे। ओह् सौदागर लगा मुंडे गी पुच्छन कि "बेटा, कोई जी निं लब्भा दा, तूं कल्ला ऐं घरा च?" ओह् मुड़ा लगा उसी आखन कि "में मां प्यो दा कल्ला पुत्तर हां ते मेरे मां प्यो गुजरी गेदे न ते हून में कल्ला गै रौह्ना।" सौदागर दे दिला गी ओह् बच्चा लग्गी गेआ। सौदागर ने सोचेआ, "पर मेरी बी कोई औलाद है नहीं, ते क्यों नहीं इसी में अपने धर्म दा पुत्तर बनाई लां?" सौदागर ने उसी अपने धर्म दा पुत्तर बनाई लेआ ते उसी आखन लगा कि "बेटा, तू इत्थै कल्ला ते रौह्ना ऐ, ते तू मेरे कन्नै गै चल।" मुंडे ने बी सोचेआ, "भी गल्ल वाकई ठीक ऐ, में कल्ला गै रौह्ना, ते चलो इं'दे कन्नै चली जन्ना।" ओह् मुड़ा जी, जट्ट जिमीदार मुड़ा, सौदागर कन्नै चली गेआ, क्योंकि मुड़े दी इन्नी किस्मत तेज ही कि ओह् जट्ट जिमीदार उप्परा किस्मत ने उसी समुंदरी ज्हाजें दा मालक बनाई ओड़ेआ। ओह् जी सौदागर कन्नै चली गेआ। सौदागर ने ज्हाज स्टार्ट कीता, ओह्कड़े शैह्रा बिच्चा अग्गें चली गेआ। अग्गें जाई कुतै दूई बादशाही बिच उ'नें ज्हाज रोकेआ। जिसलै समुंदर दे किनारे शैह्रा दे कोल ज्हाज खलारेआ, ओह् जी सपाही उसी बुलान आई गे। सपाही लगे आखन, "जी, साढ़े बादशाह दा हुक्म ऐ कि साढ़े शैह्रा दे किनारे जेह्ड़ा बी ज्हाज लग्गग, ओह् ज्हाजा दे सारे कर्मचारी रुट्टी अपनी इत्थै खानगे राजे दे दरबार च, ओह् अपनी रुट्टी निं बनानगे।" सौदागर गी बड़ा चंगा लगा, बड़ा खुश होआ सौदागर। सौदागर ने केह् कीता, इक छल्ली कोड़ी ते दो दो दाने सारे उ'न्न अपने सपाहियें गी देई ओड़े। भई जिसलै रुट्टी तुस खागे ओ ते रुट्टी खाने दे बाद एह् दाने थाली च पाई ओड़े, यानी कि हीरे थाली च पाई ओड़े। ते ओह् जेह्ड़ा मुड़ा ही जट्ट जिमीदार, जेह्ड़ा धर्म दा पुत्तर बनाए दा ही, ओह्दी जेबा च मुट्ठ भरियै ते दाने उ'न्न पाई ओड़े, यानी कि मुट्ठ भरियै हीरे पाई ओड़े ओह्दी जेबा च। ते उसी आखन लगा, "पुत्तर, जिसलै रुट्टी खाई ओड़गा ना, ते एह् जेबा चा दाने कड्ढियै ते थाली च पाई ओड़ेआं।" ते ओह् जट्ट जिमीदार मुड़ा सिर्फ इन्ना गै कम्म करदा ही जिन्ना ओह् सौदागर उसी आखदा ही, क्योंकि ओह्दे बिच अकल है नहीं, दमाग है नहीं, अकल निकली चुकी दी ही, छड़ी किस्मत गै ही। खैर, ओह् रुट्टी खान गे। सौदागर ने मुड़े गी अपने कन्नै बठाई लेआ, बाकी फौजां आमने सामने बेही गेइयां, लैन बनाइयै बेही गे सारे। ते राजे ने अपना तख्त लोआई लेआ सौदागर दे सामने, ते तख्त उप्पर बेही गेआ। राजा बेही गेआ, ओह्दी रानी बेही गेई, ओह्दी कुड़ी बेही गेई, वजीर बेही गेआ। ते ओह् जिसलै रुट्टी लगे ना खान, ते किस्मत ने ऐसा नूर सुट्टेआ मुड़े पर, ऐसा नूर सुट्टेआ, इन्नी खूबसूरती सुट्टी ओड़ी कि ओह् मुड़ा राजे ते रानी दे दिला गी लग्गी गेआ। ओह् आपूं बिच्चें लगी पे गल्लबात करन, लगी पे सोचन, "भाई, एह् मुड़ा कदें साढ़ी कुड़ी कन्नै ब्होई जाए, साढ़ा जुआई बनी जाए, ते फिर मजा भाई।" ते वजीरें दा दमाग बड़ा होंदा, वजीर बड़े चलाक होंदे। ओह् वजीर ने जिसलै राजे दा ते रानी दा चेहरा तक्केआ, ते वजीर लगा राजे गी आखन, "पर राजा जी, जो तुस सोचा दे ओ, में बी उ'ऐ सोचा दा, पर हून इ'नेंगी रुट्टी खाई लैन दो।" खैर, उ'नें सारें रुट्टी रट्टी खाद्धी। ते सारी फौज ने बी अपने दो-दो हीरे कड्ढे ते ओह् थाली च पाई ओड़े। ते मुड़े ने बी मुट्ठ कड्ढी जेबा बिच्चा हीरे दी ते उ'न्न बी थाली च पाई ओड़ेआ। ओह् जेह्ड़े थालियां चुक्कने आह्ले हे ना, ओह् ते टुट्टियै पेई गे ना थालियां चुक्कने उप्पर। अड़बू अड़बू करदे थालियां लेई गे, क्योंकि ओह् उ'नेंगी हीरे लब्भा दे थालियें बिच। ओह् ते इक सकैंट बिच गै लखपति बनी गे। चुक्की लेइयां थालियां थूलियां उ'नें फटोफट, खुश होई गे। ते ओह् राजा लगा सोचन, भाई इन्ना सौदागर अमीर ऐ कि इन्न अपने सपाहियें गी बी हीरे दित्ते न थालियें पाने वास्तै। खैर, ओह् सारी फौज उट्ठी पेई, रुट्टी रट्टी खाई बैठे, थालियां लेई गे। फौज लगी जान ते सौदागर बी कन्नै लगा जान ते मुड़ा बी जान लगा। जिसलै सारे लगे जान ते राजे ने सौदागर दी बांह् फड़ी लेई। आखन लगा, "सौदागर जी, मिगी तुं'दे कन्नै कोई कम्म ऐ ते तुस इ'नेंगी जान देओ, तुस मेरे कन्नै मेरे कमरे च आओ।" सौदागर ने मुड़े गी बी, फौजां गी बी, सारियें गी ज्हाजै च भेजी ओड़ेआ सारें गी, ते आपे राजे कन्नै कमरे च आई गेआ। कमरे च आनियै बैठा ते सौदागर लगा आखन, "सनाओ राजा जी, हुक्म करो।" राजा लगा उसी पुच्छन, "पर ओह् जेह्ड़ा तेरे कन्नै मुड़ा रुट्टी खा दा ही, ओह् मुड़ा कौन ऐ?" सौदागर लगा आखन, "ओह् जी मेरा मुड़ा ऐ।" आखन लगा, "फिर तूं इसी ब्याह्ना ऐ?" सौदागर आखन लगा, "हां जी, में ब्याह्ना ऐ।" राजा आखन लगा, "मेरी कुड़ी जुआन ऐ ते में चाह्न्ना कि मेरी कुड़ी कन्नै तेरा मुड़ा ब्होई जाए।" सौदागर बड़ा खुश होआ। ओह् आखन लगा, "एह्दे कोला सोह्ना रिश्ता मिगी लब्भना कुत्थुं ऐ?" ओह् जी गल्लबात होई गेई ते ओह् सौदागर ने जी ओह् राजे दी कुड़ी कन्नै अपना मुड़ा ब्याही ओड़ेआ। तक्को, किस्मत इन्नी तेज ऐ कि जट्ट जिमीदार मुड़े उप्परा समुंदरी ज्हाजै दा मालक बनाई ओड़ेआ किस्मत ने। ते जिसलै समुंदरी ज्हाजै दा मालक बनी गेआ ते ओह्दे बाद उ'नें राजे दी कुड़ी कन्नै बी उसी ब्याही ओड़ेआ। तक्को, किस्मत किन्ने ललकारे मारा दी ऐ। सौदागर लगा आखन मुड़े गी, "हून तूं इत्थै रस बस, ते भाई मिगी हून दे इजाजत, में हून अग्गें जाइयै कोई बपार करना।" उ'न्नै राजे कोला बी परमिशन लेई, आज्ञा लेई राजे कोला, ते सौदागर ने बी ज्हाज स्टार्ट कीता ते चली गेआ। ते राजे कोल कोई मैह्लें दी कमी ते है नहीं। राजे ने उ'नें दोनें गी इक मैह्ल देई ओड़ेआ बक्खरा रौह्ने वास्तै। ते ओह् मुड़ा अंदर अपनी कुर्सी उप्पर बैठे दा ही कमरे दे बिच। ते राजे दी कुड़ी ने अपनियां स्हेलियां लेइयां ते उसी रुट्टी खलान चली गेइयां। ओह् जिसलै रुट्टी खलान गेइयां ते ओह् मुड़े गी लगी पेई उं'दी पंजेबें दी बाज आन। ओह् मुड़ा लगी पेआ डरन, क्योंकि अकल गै नेईं ओह्दे च, दिमाग दा ओह् बुद्धू ही। ओह् जि'यां जि'यां अग्गें आन ते इ'यां इ'यां ओह् मुड़ा कुर्सी अपनी पिच्छे करदा जाए। जिसलै ओह् कोल पुज्जियां ते मुड़े दे जाई पिच्छे कंधा कन्नै टक्कर लग्गी। जिसलै टक्कर लग्गी ते कुड़ी उत्थै रोन पेई गेई। कुड़ी आखन लगी, "मेरा गल बड्ढी ओड़ेआ, एह् ते है गै बुद्धू ऐ, पागल ऐ, एह् च ते दमाग गै नेईं।" ओह् कुड़ी जी उत्थूं रोंदी रोंदी अपनी मां कोल चली गेई। मां ने पुच्छेआ, "पुत्तर, केह् गल्ल होई ऐ?" आखा दी, "ओह् एह् है गै पागल ऐ, बुद्धू ऐ, उसी ते अकल गै नेईं।" रानी ने चुक्क राजे कन्नै गल्ल कीती, पर कुड़ी ते आखदी, "ओह् है गै पागल ऐ, बुद्धू ऐ।" राजे ने बी कक्ख निं सोचेआ। राजे ने उस्सै बेल्लै आर्डर कीता, "भाई, दिन चढ़दे उसी फांसी लाई ओड़ो मुड़े गी।" खैर, रात निकली, दिन चढ़ेआ, सपाही आई गे लैन। सपाही फड़ियै उसी लेई गे। ते सपाहियें जाई ओह् जलादें गी दित्ता, आखन जी, "राजे दा हुक्म ऐ, इसी फांसी लाई ओड़ो।" जलादें फड़ेआ ते उसी फांसी दे तख्ते पर खड़ा करी ओड़ेआ। जिसलै फांसी दे तख्ते पर खड़ा कीता ते अकल लगी आखन किस्मत गी, "केह् भैन, लाई लेई जोर, केह् केह् कीता फिर तूं?" आखदी, "में छल्लियें बिच हीरे लाल जवार पैदा करी ओड़े।" अकल लगी आखन, "फिर?" "फिर में जी जट्ट जिमीदार मुड़े उप्पर इसी समुंदरी ज्हाजै दा मालक बनाई ओड़ेआ।" अकल बोली, आखन लगी, "फिर अग्गें?" आखने, "अग्गें इसी में राजे दी कुड़ी कन्नै ब्याही ओड़ेआ।" ते अकल लगी आखन, "हून फांसी लगे लग्गन, ते हून फांसी उप्परा बी बचा।" आखे, "भैन, हून फांसी उप्परा तूं गै बचाई सकनी ऐ, तूं बड्डी ते में निक्की। हून इसी फांसी उप्परा तूं बचा, मेरे हत्थ खड़े होई गेदे न, में कक्ख निं करी सकदी हून, मेरे हत्थ बस है निं।" ओह् अकल लगी आखन किस्मत गी, "पर नेईं भैन, अस दोए बड्डियां, साढ़ा दोनें दा होना बड़ा जरूरी ऐ। जेह्ड़े इंसान बिच अस दोए होगियां ना, उ'ऐ इंसान कामयाब होग।" आखन लगी, "दिक्ख हून इसी में कि'यां बचानी ऐ।" ओह् अकल जी मुड़े बिच प्रवेश करी गेई। जिसलै अकल ने प्रवेश कीता ते मुड़े दियां अक्खां खु'ल्ली गेइयां, दमाग कम्म लगी पेआ करन, सोच आई गेई, हुशार होई गेआ मुड़ा, क्योंकि दमाग कम्म लगी पेआ ना करन। ओह् मुड़ा लगा आखन जलादें गी, "भाई, तुस मिगी फांसी कैह्ली लगे ओ लान?" जलाद आखन लगे, "भाई, सानू कोई पता नहीं, राजे दा हुक्म ऐ, तुगी फांसी लाना ते फांसी लगे लान।" आखन जी, राजे दा एह् बी कनून ते है ना, पर जिसी फांसी लाना ऐ ते उसी पैह्ले ख्वाहिश पुच्छी जंदी ऐ, पर तू जो खाना खाई लै, जो पीने पी लै, जिसी मिलने मिल लै, जेह्दा नांऽ लैने लेई लै, ते तुसें मिगी कक्ख बी निं पुच्छेआ। जलाद आखन लगे, "गल्ल ते वाकई ठीक ऐ भाई, असें नेईं पुच्छेआ, पर चलो हून पुच्छी लैन्ने आं, दस्स तू केह् चाह्न्ना ऐं? तुगी फांसी अस बाद च लान्ने आं, पैह्लें पुच्छी गै लैन्ने आं।" आखन लगा, "जी, में चाह्न्ना, में राजे गी पैह्लें मिलना चाह्न्ना।" आखन, "चलो कोई गल्ल निं, तुगी मलान्ने आं, फांसी अस तुगी मगरा लाई लैन्ने आं, चलो।" ओह् जलादें ओह् तख्ते उप्परा तुआरेआ ते जाई सपाहियें गी दित्ता। आखन लगे, "जाओ, इसी राजे कन्नै मलाइयै लेई आनो, फिर असें फांसी लाना, नेईं ते इ'यां फांसी निं लाई सकदे।" ओह् सपाहियें डोलके जी राजे दे दरबार च लेई गे। जिसलै राजे ने तक्केआ मुड़े आह्ला, आखन लगा, "ओए, बुद्धू गी तुसें फिर लेई आंदा मेरे कोल, में ते तुसें आखेआ इसी फांसी लाई ओड़ो।" ओह् सपाही आखन लगे, "महाराज, एह्दी आखरी ख्वाहिश ऐ कि में राजे गी मिलना चाह्न्नां, ते तुं'दे कन्नै मलाए बगैर अस इसी फांसी नेईं लाई सकदे।" राजे दियां अक्खां बलन, अपना चेहरा ओह्दा लाल सुर्ख होई गेदा गुस्से च। ओह् मुड़े गी लगा आखन, "बे चल दस्स, बोल, केह् चाह्न्ना तूं?" ओह् मुड़ा लगा आखन, "राजा जी, में सिर्फ तुं'दे कोला एह् पुच्छना चाह्न्ना कि तुस मिगी फांसी कैह्ली लगे ओ लान?" आखन लगा, "लै, ओह् तुगी फांसी निं लाना, ओह् मेरी कुड़ी अपनी स्हेलियें गी लेइयै ते तुगी रुट्टी खलान गेई, ते तू डरदे मारे पिच्छे टक्कर मारी ते अपना सिर भन्नी लेआ। तू ते है गै बुद्धू ऐ, पागल ऐ तू।" आखन लगा, "राजा जी, तुं'दी कुड़ी गी ते चाऽ चढ़े दा ना कि मेरा ब्याह् होई गेआ ते चलो में अपनी स्हेलियें गी लेइयै जावां ते रुट्टी खलावां। ते मिगी निं कुसै ने पुच्छेआ कि मेरा दमाग कुत्थै गेदा ही, मेरी ते सोच कुतै होर गेदी ही।" राजा लगा आखन, "भाई, तेरी सोच कुत्थै गेदी ही?" आखन लगा, "जी, सारी दौलत मेरी लेइयै मेरा प्यो चली गेआ ते मेरा ओह्दे पर कोई हक निं, मिगी ते दित्ता कक्ख निं।" राजा लगा आखन, "भाई, गल्ल ते वाकई ठीक ऐ भाई।" राजे ने अपनी फौज बुलाई, उ'नेंगी आखेआ, "भाई, जाओ, अपने ज्हाज लेइयै ते समुंदर बिच ओह् सौदागर गी बापस लेआओ, आखो तेरा मुड़ा बुला दा।" फौजां चढ़ी गेइयां समुंदर च अपने ज्हाज लेइयै, जाई दूर समुंदर दे बिच्चो बिच जाई फड़ेआ सौदागर गी, घेरी लेआ सौदागर गी। ओह् सौदागर लगा आखन, "भाई, हुक्म करो, मिगी कैह्ली तुसें घेरेआ?" ओह् आखा दे, "सानू कोई पता निं, तेरा मुड़ा तुगी बुला दा।" सौदागर आखना, "चलो कोई गल्ल निं, बुला दा, में जन्ना।" सौदागर ने उत्थूं फिर अपना ज्हाज मोड़ेआ ते ओकड़े शैह्रा बिच आया। ज्हाज किनारे लाया ते राजे दे दरबार गेआ ते अग्गें मुड़ा बी बैठे दा। सौदागर मुड़े कोल जाइयै खड़ोई गेआ, आखन लगा, "बेटा, तूं मिगी कैह्ली याद कीता? केह् परेशानी बनी ऐ तुगी?" आखन लगा, "पिता जी, तुस सारी दौलत मेरी लेइयै जा दे ओ ते मेरा कोई हक निं बनदा, मिगी ते तुसें दित्ता कक्ख निं।" ओह् सौदागर अपने मना बिच गै बड़ा खुश होआ, मुस्करान लगी पेआ अपने आप च। ओह् आखन लगा, "भाई, इसी अकल आई गेई ऐ, एह्दा दमाग लगी पेआ कम्म करने, एह् ते बड़ा होशियार होई गेआ, बड़ी खुशी आह्ली गल्ल ऐ।" सौदागर ने अपने ज्हाजै बिच्चा अद्धियां छल्लियां कड्ढियां ते ओह् मुड़े गी दित्तियां। आखन लगा, "बेटा, एह् लै अद्धी दौलत तूं, अद्धी मेरे कोल ऐ, ते कोई होर परेशानी ऐ ते दस्स।" मुड़ा आखन लगा, "नेईं जी, बहुत कुछ ऐ।" सौदागर ने फिर राजे कोला फिर आज्ञा लेई ते सौदागर ने अपना ज्हाज स्टार्ट कीता ते ओकड़े शैह्र च फिर चली गेआ, चली गेआ अग्गें बपार करन। ते मुड़ा उत्थै रस्सन बस्सन लगी पेआ। इ'यां गै अकल ते किस्मत जेह्ड़े इंसान बिच दोए होनगियां ना, ते उ'ऐ इंसान कामयाब ऐ। अगर अकल होग ते किस्मत नेईं ना होग, ते बंदा तां बी कामयाब है निं जे होंदा, जिन्ने मर्जी पापड़ बेली ले। ते जे किस्मत होग ते अकल नेईं होग, ते बंदा तां बी कामयाब नेईं जे होंदा, फेल गै रौंह्दा जे। इस कारण अगर तुसें मेरी क्हानी चंगी लग्गी ऐ, ठीक लग्गी ऐ, पसंद आई ऐ, ते तुस मेरे चैनल गी सब्सक्राइब करो, शेयर करो, लाइक करो। मेरा चैनल ऐ मल्होत्रा आर्ट त्रेवा। नमस्कार।